पाटला। देवर किताई। डगुरु गाव गड़तगा ताकुट इवली। देवरूर इत्तेके पहांदी कुपार लिंगंदा नालुंग सगनुर गुप्पियली रात। इत्तेले बोनाई कारवे यारी बती, ई देवरूरु मोत्तम किया परांते रातल उंदी हकदार सीवर बोवर तगिरे, इतल कट मनंता। ऊर कैदे प्रति उंदी कीवल काम मनंता। ते अद देवरी रूसीतुन उंडे बताई पोरोल मनंता की, रूसी येंदे की। कीतर, माकु न्यायवक समदी जगमुनु, वेले विषयालकु मा पेनकना, वेनकना, देव धर्म समदी यूट्यूब नगाई, इन उत्तेगाई, वेले विषयालकु वच्ची माकुनु चेतो कीसेर मंतोर आहान वेले, महाराज माकु समाजमुन समदी चोकड़ आशीर्वाद सीन उंजे। पेन सोत्तेके वासी पेन गायद गुत्ते बच्चों रंड गोष्ठी सोप मैं तड़ो माल वेहतेके। कायदा कीवाल अनि वड़कवाल। रंडु मेन जोड़े आंदो। बट कायदा कीसेर सोत्तेके लोकमुन बानु कुटुंबतुन माहित आया पर। बागे माईवाल के थोड़ा सा वेहाई लागा। इड बेटी पीसी वाते। तीसी जल निम बेरेंकी रोतगा मती। पेंदा बेटी आती। ते रोन संजीकुन निम कोरियाड़ बहन वागे माया। बहन वागे माया ना। अद बेटी कोरियाकुन अगा वेहाना नेन, बेटी मंता अंते, रोन सोंजी बहन वागे माया। इंके अवु नमर गाजी सेरंडुक मंतेर ऊरा सेवा कियाना, ताद मुरियालिर मंतेर ऊर मुने बहन मंदना, मुरियाल पोराड़ मंतेर ऊर बहन सूड़ाना, माड़सोन बहन सूड़ाना, निम सक्रे बत्ती एमनगा तेदना, देड़िया ताली बहन कियाना, कड़केवी बहन नोरना, मूलतगा डिवे निरुसियाना, असके नीवा साइपक बदे काम शुरू कियाना। इव इच्चोर कोयाते वेहाई लागता, बेटी कोरियाकु। इंके सोड़ी महाराज, नमट इंके मरमी बचले लाख रुपया ना मरमी कींतर बती नमट रुपया ता कायदा किया परबाटो। देव देवी कींतर गादी वाटोड़ बताई वाटोड़। आ देव देवी आतरे देटु, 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 देटु। अति पेन पेरसा पेन कींतर, नमट पेरसा पेन कीत पजे, मलसी दांतर असके गादी वाटोड़, गोष्टी लाख रुपया ना खर्चा कींतर, रुपया ता गोष्टी के वेहवाट नमट उरकुन। हाँ, बराबर। ईता इंगे उंदी कीन इत्तेके माउर बोन की कीसेर सलो। इंगे नमा मादात नु वेलो ते वी कांड किंकटुक बेगे बाई करे मानतारा। चीतल वांत महाराज इंजे बोन वेहवाल सेले करे माता चल वेहवाल दबमन वाल। बुद्धि ज्ञान सेले इत्तेके नन बादल इत्ते पेन गा पेन नमा निंती बतल किन देव देवी किंते देव देवी गादी वाटे गाय तना गोष्टी वेहने ते गिरे। वीडियो को मुन रण गोष्टी वेहागी सके माका बती, माउर बतल इंते चुडुर कांड बतल करे मानतारा, इता कांड की तुम साइन वड़गा नाग मनता। सेले ते गादी वड़कतेके गादी गा नौर नौरन बतल वेहानिन वड़गिरे जरा तेरे मंदर पेंदा आशीर्वाद ने, मी आशीर्वाद ने डगुक न बती। मरुंगवा ये। मरुंगवा। हाँ। ना उंदी बतल महाराज इत्तेके, नन इद्दे मायने सेलेक नन ते पूसना ते लेलेन तोहतेके नन लेलेन तोहता गटालु। बताई मना, इत्ते बस्केट किसर नाकदुंदी। हाँ। बती नन अत्ती उंदी दीक्षात मोड़ी मानतो, नागा रोन पेन मंता, पेनदुन वागी किंतो ननु। जंगु बाई गिर मंता। नागा बाई पेन मंता नागा, मन बाई पेन मता काड़कितके 8 रोज ना कुटुंबतगा नन तिरियंतोन, पेरसा पेनदगा। आता काड़के 8 रोज कुटुंब तिरिस वात पेर कटोड़ा निंतोन की कटोड़ा, नन सोंजी नावा तोल्लु दारी बेली किंतोन बदे। दारी बेली कीत पेजे मला। नाटुने सीनता कुटुंब पेन बता नावा बावल की मंकी, मागा पेपी दूसरो नाटे मतो। मतड़ी गुड़ें जर मंतागा, अगा पेपी मतोर, पेपीन मार्क बोरे सेलु। बोरे सेलवेके बदल कितो नन निगेटल सोंजी, सोंजी नन पेन किंदु नगा। इदिन मा उटनूर ताकना मतड़ी। सेले, इगे गुड़तनूर ता मंता मागा। गुड़तनूर मंता अगर मैं पेन मते ना सोंजी, सोंजी गटले मूंद की नालुंग पांजिंग कितो नन। आ उसुन सोंदना, पुन्नकुन सोंदना, आ कड़ीकुन सोंदना, बावेकुन सोंदना। इचोलंग नलग बारी दायने तकार कितु, मला पेन नाक जोड़ सीते की। नन इत्तोन कटिड़े मातोन नन। ए, इद पेन बातंग इत्ते बावल गी मातोर, नन सोन्नोन इंजेर इत्तोन। मला हिने पूस माहिना मत्तेके, ए, नन कियो नन पेनदे वायोन सोंटी इंजेर इत्तोन। बेयनी बावल सोत्ते पेनदगा। बेयनी बावल पेनदा सोत्तेके, तीन पूजा किंते महाराज जदु, पूजा किंते 10 बजे तल पूजा चालू किते, 12-1 बजे आता बदनी वा कोरकोट सेर सेले, बकरा जड़ता सी सेर सेले। नन वायोन इंजेर सोंग आसी नन रोन मिंतो। नरकड़ा 12:30 बजे तो नाक जोप वाय मत। नन ताकसिरन सोतो नग्गा। नन रोन मन मकी। पेन नाक इर मकी, नीन तोन तेरे, आगा बैलो मंता। आती मामल सुते निम बतांग किला, बहाने नाक जोपे वासेर सेले, नेरो यासेर मंता। माता नन पेनदा सोंजिन वाक, इच्चो नरक बहान दाकी बोरो निये। बताई सेले, अचो पदला मंता। बहाना ई पेनदा बस नाकुन जोप वासेर सेले, ते हाटी नन दांतोन। इतो नरक 1 बजे, 12:30 को नाक येवतोन ते बाली पूजा पीछे मंते, कोरकोट। समदिर बैलो मायना रांग सेर मंते। पेन कोटसेर सेले, मला सोतोन काल नर्तोन गुरला कीतोन पेन चरना पीतोन, इन्निल तोन गच्चने। कोरके कोटसेर सेले बहाने। तर सूर पेन तोन पीतोन, कोरक मुर पीतोन, पूजन ते बाद कीते, कोर पीतोन, कोर येत्ता, पीता बरबर येत्ता। नीकुने पोषक मला बकरा पीतोन, बकरा जड़ता सीता, असके 1 बजे का पूजा आता। अच्चो बिगर पूजा नगे। इच्चोर पेन नाकुनु सवा सत्सो हुड़से मंतसके, निम इगे बारी मनकी नन बेगे मंतोन ते ना बरोबर वोका, ना करुम नीकु निरका। इंजी मूंद नालुंग पांजिंग कीसी, ते दोपु में जावा सीता काड़की पियान ताना मंदिर गी दोस्तन रोनु, चुडुसी रोन दोस्तन मनन साटी। मानकापुर। मानकापुरे, 1.5 महीना दीक्षात मोड़ी नन वावटेन मत रोन निवड़े मानल रोन इनवल नाक तावा सेले। पूस महीनादगा। नन पूस महीनादगा करोन गी देहतोन इद महीना मात्रम नन वेलिले वायोन इंदु। नन तेन भारी टेंडसी मंतोन, तेन इरसी नन मात्रम रोन वायोन, नन बेकेन पैसोन। तेन नन बहान इंके नन मरा दून डोंडर मरा मंता। टोटले मंता, टोटले। आ टोटले गिरी इगेटये। बचले नाकनो तलकतेरु, पुली कहचरते। रावुडु पुसान साटी इगेटु डगुक माले नटकतेर। अद बोने सीमक बती नाकुन उंदी, ऊर बहान नमतेरे नाक सीतेर। तान ओसी तानु उंदी केटतुन ननु, तंग टोटले निवड़ी कीसी, टोटले तरपो पेन इरांतोन। पेन इरसी इंके अद पेंदु ननु, इच्चो रोज काका मंजी, लिम मरा बुडिरसी, पेंदुन बरोबर नन गिरी हकेन मंजी, ताना बते माव कायदा सिकटी पेनकु, इवाव कीसी, रोपो नेहची, तान रोपो नेहची नरका पड़िंग इरसी, दुसरे नेटी मल्ले, पेन ते पूना रोन दोस्तोन इत्तोन, मल्ला पेंदुन इगेन तच्ची, आंगुड़ी कीसी, आंगुड़ी कीसी, ओस पूजा कीसी, मा पूजा मूजा कीसी, सबने मनवाना कायदा मा पेन मुन कीसी, मंडगाल निकेतन अस्के मल्ला मा पेरसा पेनदगा बात। ईतुरे सेवा कारक बाईनुर सेवा, बुप्पियली तैयार आयना। दोपे में जावा सीता कारकिता ताना। आनी ईतल सबर तगा नी सिरमुटुंडे बोरे कांडीर गिर हिन मंदकोम, हिन कीकोम इंजे किते गिरे, निम उरकुन सरी तोहाना। सरी तोहाना। सरी तोहाना गोष्ठी मंता महाराज बती, अच्छा वेले तोहा परोन ननो। तेके हिन, हिन मनवाल बाप इंजे के हिन नाटे तेर बती, हिन तीसेक सोते के। पूरा इंजरन गोष्ठी वड़काका, बच्चो डगुक वेडिल ते मानी, बच्चो ताना आंदु। ताना, बच्चो डगुक मानी, नन्नो इंके नालुगु गुद्दे आई बेगेनो, नन मूला पीस उद्दो, नन बगल उद्दो। बच्चो डगुक वेडिल मानी, नन होई नडुम दिर उद्दो बनाई मायन। नाटे गिर मन्नी, मरमिंगे गिर मन्नी, नन मात्रम बै चिल्ला चिल्ला बगला बगला मन्नोन। सोंजी नडुम दिर गाची उद्दो। वोप्पो नाकुन। नागरन गोष्ठी मंता, बती नन वेस्टी तोहन, नेंड इंग मुंडे नन इंग बारी ते पेना गोष्ठी। कुटुंबल गिर चोकटा अंता, नाटे गिर चोकटा अंता, इंजेके इवरन गोष्ठी आशा कीसेके, मा विसमराव पारिन गिरे, कैके जोड़ी कीसेके। प्रत्युंदी पेनदगा सोंजीकु नीतान चर्चा वेदिका येतना, आनी बेरेंकी, नालुंग कोनकुन इदुन मार्गुन रोपो, इदे उंदी मावा परमानंद पेनकना, इन तोहचेक सोतेके वायवल पीड़ितगा चोकटा आयर। इंजेके आशा कीसेके मावा नाकुन गी पेन किते भाई पूसी मंता। सूड़कड़ बती वेहा भाई। ना मुड़ी निंगी की मित्ते के, वेर बता वेहा अंतरी तका। समझी के। अंत ता मालके पूस के ना, नन इंके वासेर मंतोन बती वोयवरे निम्मे, तारवरे निम्मे, पूरा जिम्मेदारी नीवाये, मंती ते कटल पैसा अंतोन। नाड़ते वाकनम वोने नीक रांगनी, बदनाम नीवा अंता। नालुंग गोष्ठी वड़कतेकेन पेन गिर केंजा। पेन दुन बटे, पेन वड़कुसे होते, पेन वड़को, पेन वड़कने ते महगा मंता, पेन वड़कंता बती महगा पाजी। भाव मंता ते भक्ति मंता संत बताई जी। उड़ंता। बटी ना पेन, ना पेन इनेके पेन आयो। पेन बते तची सीयो। बती पेन बद रूपने सीनता, बहन कीनता, वीर करे मायो। सीनता? सीनता। मावा कीवाल वांता, ताना सीवाल वांता। बसके सीनता? ताना लाड़ी गोड़ी ते ताना करुम मत पाजे। करुम मत पाजे। बिल्कुल सीनता महाराज। वायवाल काड़ दो नाकुती। नाक तुंदी भरोसा मंता महाराज, पेन पक्का सीनता इनवाल नाक ते भरोसा मंता। कई लोकुर इंते पेन सीयो इंते बती नाकुन ते पेन सीनता डोपो में जावा नाक पक्का भरोसा मंता। नीक बगटल बहन भरोसा। इंकी वेस्टम पेकिना केंकी। नन्नी गे मने कत्तो बावल गे मत्तो। बस की बताई सके ना। बावल सासी, बावल सिलो ना। बइये मंता। तेना पेन बहन सीते, तेना पेन दो नगटल तत्तोन। इंके सोन्ने कडाल पास मने के तेना अच्चोरे। बारी, इंके नन बारी सोंग आसी मत्तोन ते, ई पेन कीसी नाक बतल काम ना पेन ते। ईगे बताई माकुन रोन गी बताई से नहीं पेन कुन कीवालो। चीतल सोंग नन सोन्ना केले। सोन्ना। सोन्ना। मला बसके ते सोत्ती ताना कीसेक मंता असके नीकुन चोकटा। सोंग आसी नन सोन्ना की, तेना पेन बसके नडुम नरका तिस्ची वोता। पेन नडुम नरका तिस्ची वोत पेजे, रंड की मूंद पांजी सीनेके, इचु से आईवाल गिरे, जरा इचु जास्त आचा सुंदर। नीवा नीकुन करे मासेर मंता। मला रोत रोपो गिरे, एस बरकत इनवाल गिरे, चोकोट नांदे मासेर मंता। बावटी इचु से पंडवाल जरा जास्त पंडसेर मंता। इचु से किंतन बती माले सासेर मंता। ते पेंदी नीवा आशीर्वाद। अदेन साटी नीकुन, नन बदले तो नीकुन हिन कीका। इंजर नी गोष्ठी सी। नीकुन हिन नन चोकोट दोस्त तक मंता, नीकुन दोस्त चिरका रोता, रोको। पेंदी बती सीवनी निम्मे, ना कीवना नन्ना आंदोन। सीता काड़की, तान तलकतेके नाकुन थोड़ा सा सीता काड़की तान चोकोट कीतोन। अदेन साटी नाकुन भरोसा वाता, बेन सेले बेन गी नाक पेन सीनता। महीने में वेली से मते गी नाकुन बेन सीनता। वरोर मायनन भरोसा वायना। तान पोरो भरोसे राना। ते पेन सीनता। सीनता। भरोसा सेलवे ते सिया पालो। तलको तिरगी माया लागा। बगा मंदंती? नीवर बावाना पोरोल? बेयना? तादोना? आजीना? अंबिका। चूरा खानदान तगा निमु, इनके उरु अंबिकानु निम तंगड़ी आयना। ते हिना बस्केडले परंपरितल पेनकनगा वासेके मंदंती। एप्पुडु उस्कुन्नाक मनी बदे। तीन मिरट पाटा वेसुड़ी कथा पुराण वेहंतिट की, दंत कथा इंजेके। दंत कथा। ते दंत कथा त्रोपो उंदी मंता, आनी पेन कथा उंदी। दंत कथा उंदी, पेन कथा उंदी, मरण कथा उंदी। अव कथा हन मंदंता, देव कथा उंदी। तिद पेन कथा मावा पेन रायताड़। ते मावुर बेरेंकी आहे वोजल, महे वोजल, आपे वोजल, सिपे वोजल, बंडे कुसुर वोजल, सड़के सारल, पारडे मारल, गागरू मचल, इंजेके हीन वोजल मंदंतेर इंते। ते मुया कोइंदा वोजल, मुया मोतिन पीटे, तमुन सारवीर कोइंदा वोजल इंते। ते हीनु इदु माकुन रायताड़ बहन निवड़े माता। इदु पेनु रायताड़ बहन निवड़े माता। माक सारवीरकु, वोजलिरकु। सेले, सेले। मन मीगा दंत का मनंता। अद्दे मक्कुसिन ते मिरट पाटत पोरो वेहंती। पाटत पोरो गिर मदर। हाँ। वेहंती। मंतेंजेक नावा आत्मा निहिगा मंतेंजेक गवासी तेंजेक नन वेह। वेहना सेले। नाग सेले बा। बच्चे के वेले पता सेले। वेह बच्चे। सेले। अच्छे से बा। प्रधान जी, पेन रायतड़ा, रण सप्तु वेहतोर। ते नावंदी बतल कोरेंजम की, इद मावा महगा पेनदगा मुन्ने ताकवालिर मिरट, पेजे सोनेक मुन्ने वानेक पेजे इंजेके, आतल उंदी, आतल वस्तु मिहिगा, आतल पवित्रता, आतल मंता। इद पेनदगा मिरट कथा, पुराण, पाटा, वेसुड़ी पोरो, मावा वंशमना जो बतलते वेली मंता, अदेन मिरट चर्चा वेदिकत पोरो, तोहना, वेहना, आनी एप्पुडे वासेक दायना, प्रति उंदी कार्यक्रम मंता, महगा बतल इत्तेके इनकेंगे मावा आदिवासीतगा, पेरसा पेनदगा लागू, परदान जी, बिरजाल, आनी वीर मावोर, गोंड राजलीर। वीर मुवीर पेरसा पेनदुन येलसेर जेलसेक मंतेर, जो बतल कायदा कीवलिरु कीसेक मंतेर बती। कोंतेनके वासेक कल्चर तगा बतल आसेक मंता की, कोन्नी वेडिलकु उंदी ऊरकुन स्थान सीतेर। बतल कियाना बहाने अदेन लासी। मिरट वेडिलकु वासेक मंतिट आन मी ऊर कांडिरकुन गिरे इद चर्चा वेहतेकेने इद पेन बतल आंदु। पेनगा माकु बतल पुटसेक मंता, सीसेक बतल मंता, दान बतल कीसेक मंतेर इनवाल करे मंता। अगर मिरट वेहवेक दाकिट, माउर पटड़ुर आई, बिरजालिर आई, वेहवेक सोतेके, पेरसा पेनदुन बूले मानिर, पेरसा पेनदुन बूले मानिर ते नाडी, वीर बूर आंदिर इनवाल गिर वाया। तान लासी कांडिरकुन मिरट वेहना की, मावा पेरसा पेनदगा मरट जरूर सोंदाई लागर, पाटा वेसुड़ी वायर, ना वायवेक दायर बती ताना दर्शन ते किया लागतर तेल अस्केन माक चोकोट मंता इंजेक वेहकिट ते बेस। तेल सोतेके इनके साड़तगा मंतेर ऊर कांडिरा ईतल वाता की, मरट बेरे उरगा सोंजीकुन हीन मनवाल, हान तरवाल, हीन कीवाल। इंजेक हान चुडुर पान माक सूड़ांतेर इतपने आयो की अद मीक बै डगुर आंदु। इद बोम्मी बंटितके वोद्रे मायवाल आयो। वोद्रे मायर नी? ते इग्गे उद्दनेके बहान चुडुक आंतेर। उंदी पॉइंट। माकुन बूडु पुसी इंतेर इंजे गिर इंतेर। इद बंटितके उरुंगो। राजल कुर्सीतगा मंदनुर कुर्सीतांग काल्क बंटिन रुंगनोंगिर, अरनोंगिरे। बती इद बोम्मीतगा मात्रम बोम्मीत डगुर गादी बद मंता। बहान चुडुर आतोर। पटड़ी मनी, टोटल मनी। ते इदेन गिरे उंदी विकल्प तत्तेर की माकुन बूडु पुसी इंतेर। अहन इनवाल आयो की इद डगुर आंदु। बच्चोर गिर बातोर गिर मंदन गिर बती इद बंटित करो। जीवा सोडियार अंटितके तेनगान सोनवा। इद गिर चर्चा वेदितगा वेहना मीरा। कांडिरकुन। इनके मीक मिरट इनविटु, बती कांडिरगा आतल वाता। ई माक बूडु पुसी। माक पोरोडल येर वाता अंतेर। माक पोरोडल गाटो सींतेर इंजेक। हीद वाइले सूड़सेक सेलो। तद गिर उंदी अर्थ मंता, ताना गिर उंदी विचार मंता। बारी बतत लासी। चोकोटुन लासी। बती ताव सेलवा सोंजी माकुनु वीर व्यतिरेकम सूड़ांतेर बतले ई तद गिर हीन मीगा कोंता नन बगन चर्चनगा सोतेके माकुन हीनु, माकुन हान इनवाल अद्द आयो। कि उंदी आतल विचार मंता। अदेन लासी कांडिरकुन वेहाट, पाटा वेसुड़ी गिर वेहाट, कथा पुराण गिर वेहाट। इत्तेने इद वर्त बतल आंदु, वीर बारी मरट, मरट बद विचारते मनवले वेत्ते। मरट बाहरी रोड दग पेसितेके बान बोर उत्तर नन। लेकिन वीर उंदी सीवल पेन दान मंता। मरमी दान इंजेक मंता। आनी बेरेंकी पाल दान इंजेक मंता। तंगे दूल इंजेक मंता। तंगे दूल। आनी मुयरी दान मंता। आनी मरन दान इंजेक मंता। इद ईता येड़ों दानक मंता। तो मुयरी दान आनी मरन दान बसके येता। तो मुयरी दान इनवा बतल के कोराते दोसंतेर। म्हणजे मुयवाल। ओर सोत्तोरु। हाँ। सोत्ता पेजे उंडे मला ओन जन्म तचिकुन उंडे ऊरु कांडिरे पेकिको बोरे मंदंतेर। कोराते दोस्तेके ऊरु सेला तगा वीरु बतलई वाटंतेर। हाँ। ऊरुगा। ऊरु पाटा वारंतेर, जन्म दोसंतेर। तान इंतेर के मुयरी दान। तंगे दूल एत्तेके बहान। तंगे दूल एत्तेके, डगुर वाले ना, वेर चुडुर वाले। खानदान तगा तुगंतेर सेले तान तंगे दूल। अनि मरन दान इत्तेके बेरेंकी लास्ट सेत तगा ये। मरन। पाल दान इत्तेके बहान। मीवा सारो वेन्ना मी याड़ पेडी बेरेंकी उंडे उंदी जागा पाड़ी आता। हाँ, सीविर गाई ना, आता सीविर गाई। ते पाल दान इंजेके अगा ये, अगा ये। आनी बेरेंकी मरमी दान इंजे, मरमी दान इंजे बोना मरमी कीते। अगा मरमी दान ये। पेन दान इदिगे पेन दगा वांतिर। ते बताई काल का सींतोम वस्त्र दान इंगे तुमको तत्ता बेटी मन बताई मन ते वस्त्र दान सींतोम उंडे बताई। 100-150 रुपया। ते बदने दान की रकम मन। ते दानक आंदु। बती ये नमट हान येत नंबर कमी आता येतल। नमट टीचर मंतंग, नम नौकरी मंतंग। अरे, अद पहले तल वासी मंतंग। टावा सेलवा सोंजीकुनु येतले गिर मी उरुंदु नी जागा, वायले गिरे सूडुरु। ते हिन आयवाके मिरड़ मत्तेके इदु संस्कृतम पाटा वेसुड़ी जीतो मंदंता सेले ते साता पांता के। ते वाकेंतिकी, ये बस्केट गिरे, कांडिरकुन वेहंतिकी। हाँ, कांडिर समदिर वेहका करो से केंजक मंतर मावर थोड़ा संपटड़ी, वन गिरे। वेरे डंडोस। राम राम राम। महाराष्ट्र बेरे। दूसरा बाते महाराष्ट्र। पाला गिरे। तानाई पाला, तानाई नी, म्हणजे बाता। दूसरा बाते महाराष्ट्र। पाला गिरे। तानाई पाला, तानाई नी, म्हणजे बाता। देवारी इंते। ओ, देवारी इंते। ना, थोड़ा सा बगा मनांती? नना नाटेन मंता, मानकापुरे मंता। मानकापुर मंता नना, अदिके नारकिरी। इवर बाबाना पोरोल? संभू। संभू। बेयना? बेयना गिरजाबाई। तादोना? तादोना गंगू। आजीना? आजीना महाराज, नना चुडुर मनेके सोता आजी। हाँ, मावा धर्मतुन मरुंगवा। मल्ला नाग बतल इत्तेके रोन जंगुबाई मंता। 8 रोज बैला अंतोन, 8 रोज वेले बाद पजे, मल्ला जंगुबाईना नेकी कींतोन, नेकी कीत पजे मल्ला तेतडारी वेले पिया। इदगे डगुरे, अदगे डगुर पजे ताना अलग मंता, नेकी तेना जरा नेकी अलग मंता, बस ताना कायदा कीत पजे मल्ला तेन गवा। पात्रुन सोरियालिरकुन अनि नावा कुटुंब तोड़सम परिवारतुन 10 गोटना दंडोस मुजरा। नावा पोरोल तोड़सम भीमराव कटड़ाल। मावोर तादो ओरोरे तोड़सम दामजी। हाँ। मा तादोन पीटे माकुन ओरोरे बाबाल सीताराम कटड़ाल। सीताराम कटड़ाल पेजई नमोट तमुन नालवीर तमुर तादोले। तादो गिर वरोरे, बाबाल गिर वरोरे। ते तादो बाबोन पीटे नमोट तमुन नालगे। नालगे। बत्ता बत्ता पोरोल? नावा पोरोल भीमराव। नटपेना पोरोल बेंकी तोड़सम राय बंडू। चुडूर नटपेना पोरोल बेंकी तोड़सम नागोराव। अला चौथा समदिर चुडूर वोना पोरोल तोड़सम सिरिवलवाल। सिरिवलवाल। सिरिवलोवा। बती मावोर वलवा इंतेर। ते वोना पोरोल सिरिवलोवा। ते वलवाल इंतेर मावोर। ते वोना पोरोल अद्दोस्तेर। माकुन गी सेलक तकक नालू। बावी पांजाई, तनगा दिना वारम मंता, ते पटाडूर, महगा मानकापुर, वांतेर कटोड़ना दरबार तगा, वात पेजे पाटलाल अनि देवरी, रोन वास, रोन वांतोम, रोन वात पेजे नहगा, मूवी रासी, नालवी रासी, उच्चिकुन, नमोट उच्ची वड़कंतोम, उच्ची वड़कवाल इत्तेके बान, वासुदांतोम असके, चोकड़ वाइट पूसकिंतोर, पटाड़ी पूसकिंतोर, पाटलाल पूसकिंतोर, देवरी गिर पूसकिंतोर, कटोड़ान, चोकड़ मंतिड़ बा, चोकड़ मंतिड़ बान मंतिड़ इंजेर, चोकड़ वाइट पूस कीसी, उर्क मान गुन कीसी, चा पानी कीसी, बीड़ी काड़ी सीता पेजे, मावा रंड बाबतेर मुख्यमैन गोष्ठी वड़कसीकुन, बहान कीकट मंजे पटाड़ी, बहान कीकट दादा, दादा की बावंजी रंड गोष्ठी वड़कसी, मंजे बग्गा बहान मंतंग इंजेर ऊर पटाड़ूर पूसकिंतेर, देवरूर पूसकिंतेर असके नन ऊरकुन बेहवाड़ा वांता, मंजे अग्गा फलाना पारडी, फलाना पटनापुर, फलाना कंडीगुड़ा, लालगड़ा, इनिन मावा नाहक मंता, अव नाहकनगा इवी कार्य जरगतंग आंदु। मीगा इन बचोंग की लाल इन मनंतंग की मनंतंग। ते हान बचोंग इन देवरी इन बतंग, बतंग, बतंग इनवल राजलीर मोक्षलीर इन बहान मंतंग की बचोंग बतंग इनवल। ते मागा सर्वसाधारणंगा इंके कटोड़लीर मंतोम, ते मागा कटोड़लीर वेल्ले सेलूर, जावेरला मतेर काकलीर, काकलीर मंतेर, काकन पेजे मला तादो, तादन पेजे बाबल, बाबन पेजे नमोट नालवीर जन। ते कटोड़लीर इंके बड़े मासेर मंतेर, सेलेक मंतेर, ते मानकापुरे मंतेर, मानकापुर पेंदुर कटोड़लीर, मानकापुरे मंतेर, जावेरला मंतेर ते काकलीर मंतेर ऊर महाराष्ट्रदगा। अगा पेंदुन पोरो दुरूर सीता बोम्मी, 15 एकर बोम्मी मंतगा। ते अगा मन्नेके मन्नेके मावा नाहको इके लाख मंता मुजेगुड़ा, मला जैनूर, दुब्बागुड़ा, उटनूर, मला बेंग इंद्रवेली, मारुतिगुड़ा, हिन इके लाख मंता काबट्टी, तगडल पेन पटनापुरा, पारडी, कंडगुड़ा वाल्क वेडिल बदल कीतेर इत्तेके महाराष्ट्रदगा पेन बैलक्का अंता। ते नमोट पेंदुन बगा वोकट इंजेर इत्तेके, मानकापुर वोकट इंजेर निर्णय कीसी पेद्दोल, चंग पाटलाल, रामजी पाटलाल, मंतु देवारी पारडीतोर। मला बेंक मुंजगुड़ा, भीमजी देवारी, ऊर वेडिल निर्णय कीसिकुन मानकापुर तत्तेर, मानकापुर तत्ता पेजे। ताना बताई साल दगा, इत संवत्सरम नगा की तत्तेर इत अपने हन लिख कीसी बताई मंता की सर्वसाधारणंगा, 100 साल की बचर 50 साल की। ते उंदी रंड पीढ़ी ते आसी मंदनु अगडल तत्ता पेजेगे। सुंगु कटोड़ाल मले दामजी कटोड़ाल, सीताराम कटोड़ाल गिर मारतोरे। सीताराम कटोड़ाल गिर दामजी कटोड़ाल गटल माकुन टावा मन। दामजी कटोड़ाल, दामजी कटोड़ाल तत्तोर की अगडल सूड़तोम नमोट, सूड़सेर मंतोम। ते दामजी कटोड़ाल गिर मारतोर प्लस सीताराम कटोड़ाल गिर मारतोर इत्तेके, उंदी रंड मूंद पीढ़िंग। तादोन पीसिन मूंद पीढ़िंग आता मानकापुर तगा पेन तत्तेर असके। ते अगटल मानकापुर तत्तेर ते मानकापुर तगा बहान कीतोम इत्तेके मर्रीनी मियाड़ मत्ता, बय्यनी मर्री मत्तेर। ते बय्यनी मर्री मत्तेके तालापेट, इगटले तालापेट पेन सीतोम। हाँ, तालापेट सीवल तोड़स मोरे पेन, इगटले सीतेर मावुर पेद्दोल वेडिल। ते ओर मर्री आंदुर, इद बेंकी अवाल। अवाल। ते माकु इंके निमेट इत्तिड़ते, पूस पांजी, बावई पांजी बताई तारीख दिनम वारम मंता इत्तिड़ते, अद गोष्ठी मिमेट इनवल बरोबर आंद, अनि नमोट अदे प्रकारम तगा ताकसेर मंतोम, कटोड़ुर वांतेर असके पुसकिंतोम मंजे बगा बान मंता की बसकड़ा पेन किरकट की बचों गड़ियन गिरकट इंजिकुन, सेले दादा, आमुस आंता, पुनक आंता, रंड गड़ियन गा पेन किरकट की तेलारे जमायन इंजेर, इन निर्णय कीसी। निर्णय कीसी। निर्णय कीसी, नमोट नालवीर निर्णय कीसी, वड़कंतोम, मतलब, निर्णय कीसी वड़कता पेजे, रोतगा, रोन रचा कीसी, सक्रे पेनदगा नारियल काय वोची, राम विनती ताना चरना पीसी, दिवे लाव कीसी, नालवीर मंदंतोम पटाड़ी, कटोड़ाल, पाटलाल, देवरी मंदंतोम ते, नालुन ते कोनकुन वेले अंतोम। नालुन ते कोनकुन वेले अंतोम, बेंदु रकेन दांतोम, ते मला वायवल उंदी तारीख दिनम इनवल, वायवड़ा दिनम तारीख बताई मनो। बारी बोरोन रंड नाहक मंदंता, बोने नालुंगिर मंदंता, बोरे लंग मंदंतोर, बोरे करुमगिर मंदंतोर। सोतन्ने आटे मान गुनगिर चोकोटे अंता, सोतना आटे मला इंचेदमगिर चोकोटे अंता, अनि सोतना आटे मुकाम खचितंगा इरंतेरे कटोड़लाई, पाटलाई सोतेके नालुन ते सगना गोष्ठी आंदु। माकुन ते बताई अचोर अनुभव सेले, बारी तेके इंक इंक बचलीर कांडीर मंतोम, इंके इदिन। बात इन नडुम सोनेके बताई कलक मूल कुंडा ना कुन वेंजक इन बताई निर्णय मंता की। ते महगा इंके बाबल गिर कलुन वले, बाबल गिर कलुन वले, तादो गिर कलुन डुरे। तादो उंडुर बत्ती असके हिरुक कलिंजर मत्ता वेडिलकुन टाउके, कोपमेन उट्टेके, अदे चोकोट आंता जीवत शरीरतुन गिर चोकोट इरांता इंजेर, तुत्तुर वेडिल गिर इत्तरन हिरुक कले उंडीर। ते इंके इंके पेस्ता चोकोट ब्रांडकु, चोकोट चोकोट नांग। चोकोट नांग कलकिंजर मंतेर करितुर ऊर वाले, ते चोकोट नांग कलकिन, कटिंग महिला वाइट नगा दाकट बती हान बताई सिले। ते बाबल उंडेर मत्तेके बाबन पेजई, माउरे कुटमलीर, नालवीर जन बाबन पेजई, किशन गा हत्यार मत्ता पे मंदो। बाबा नाक रंड रंड गोस्टिंग गिर आता, कि बाबा कलुन वा, नीकुन बतल करे मंतरा निम बचल कांडिनी। कला अमृत आंदु, मंदर बाबा हान बताई। मुरांदिट। ते मीकुन को अनि वीर कमकारकुन बताई संबंधम मनंता की ऊरंगे कम की मीरट गिर आवेकन पोरडे बताई हिन की इवल मनंता तोड़समुर। प्रत्योदी जागा तोड़समुर मंतेर की। हाँ। कमकार तोड़समुर इंजे किंतेर की। तब कमकुन पोरडे मीकुन पेरसा पेंदुन कमकुन पोरडे बताई हिन निवत पवत किया परंतिट की ऊरक मीक बताई संबंधम मनंता की सेल्ले मनंता। इंके तन गुरुजी तपे कमकारकुन नी मीकुन बताई संबंधम मंता आवेकुन मिरट किया दर्शन किया परंतिट की ताना बताई माकव जमे मायो रेंजे वेडिल कीन बतंग वेहची मंता की। तद गोष्ठीदगा मावोर बाबेजारी मानकु पटाड़ी आंदुर, इनोर बाबाना पोरोल भीमराव। हाँ। भीमराव। ते ओर मीकु बावे रंड गोष्ठी वेहानोर इंजे। कमकार मनी मावते वेडिल कोरते गोष्ठी। ऊर तादली रानी तम्मु कांदा ऊरगा अनि मावा। हाँ। बचत संबंध सेले। ऊरगा मरट सोनवाल सेले। वर्क से। नमर ऊरगा सुन जैसे ऊर मागा वासी। बतिन कमकना दर्शन किया परंतिट, नारेल मुरेल वोहा परंतिट की? किया परंतिट। किया परंतिट। बती, उंदी सेंदुरपाड़ा संजी कीसिकुन अगा मेला मुंदात सोंदा परविट। सोंदा पर। ई पेरसा पेनगा दांता सोंदा परो। सोंदा पर। अदे बारी तेके कांडिर मंतेर की कुछ पाड़ा तैयार कीसिकुन कमकनगा दर्शन कीसी वाकट इंजे गिर ही निंदा नीरते सोंदा परा नीर की सेल्ले इंजे। सेल्ले, सेल्ले। अद सेल्ले। ओके। ऊरकुन कमकार इंतेर ते। ऊरकुन कमकार। बारी तेके ऊरा कटोड़ल मत्तोर तोले। हाँ। खमु कटोड़ल मत्तोर। मला कटोड़े मत्ता। केरम मिया। असल बहान कमकार कटोड़े। बड़के मत्ता वे हन, इंजो का इन पुस्कित। कम किनवा। अदे इंके इत्तोन नन। हाँ। खमु इनवाल कटोड़ा मत्तोर। कटोड़े बेंकी ताना पोरोल केरम मियाड़ पांडई कटोड़े। पांडई कटोड़े। ताना। केरम मियाड़ पांडई कटोड़े। हाँ। ओ तारा तमुर झगड़ा बद्दे मत्ता। झगड़ा किने किने सावे जंग बूर मत्ता तमुर सावे। हाँ। झगड़ा बद गोष्ठी तो मत्ता मत्ती मत्ता झगड़ा। हाँ। ते इंगे तमुर दादा ये ना बाजी आसे मत्ता माव खराब। जर पूछ के ले तादल सोते के दादल इतो नाकेत बाते सिल्ली मला अंगेन ते दादल पूछ की तो। ते मरी मियर तुम बाल तो किशन मत इतो। हाँ। राय वागी नासी बाल तो किशन मत। माव सत्यनाश की ते थे कि अंगेन पुरले सोने के तादल पजे बितो। हाँ। विचार सोने के सोने के नॉर्मल रोक सोने के भूमि वोता अगर बेंकी कटोड़े। पांडव कटोड़े इनवाल। हाँ। सपे माता। सपे माता। कटोड़े। कटोड़े। कटोड़े सोतो मर्द मरा मंता, इंके वगा मंता मर्द मरा। हाँ। इंके जी कसे था। हाँ। वो खम निवड़े माता। वो बदल पोरोल खमकार। खमकार। हाँ, ना। हाँ। इदु इत्तेके बसके निवड़ माता। देवलुम। देवलुम। अदे मानव ये। बत्ती उंदी पेनकुन दात सती यगुनुर मायनलिर मत्तेर सेले। इत्तेके ऊर उंदी वाचा हान आयने तेके हान आतेर। इद डुवल मारियने तेके मारीतेर। मावुरे मंदर तादो बाबुनुरु। बत्ती हान वड़कवलिर मत्तेर। इत अपने अत्ती अमनंग आंदो। नीवर बावना पोरोलु, नीवर तादोना, बेय्यना, आजिना पोरोलु टावा मत्तेके वेहाना। आने पूस कींतर बतलेंगे। नीवा पोरोलु वेहा, बाबाना पोरोलु, आनी बेय्यना, तादोना, आजिना, इच्चोरे। आजिना मानकुबाई बतले। हाँ। बतले। हाँ। मानकुबाई। हाँ, निंदांता बतले। हाँ। तादोना जैतु बतले। जैतु। बावना कट्टी। कट्टी। रानुबाई। रानुबाई। सुंगु। नीवा सुंगु पोरोल। नीक बचवीर मार्कु? मुवीर। मुवीर मार्कु। नीवा पाड़ी? तोड़सम। तोड़सम पाड़ी। पेन बगा? जवाहर नगर। जवाहर नगर। तोड़समुरे आंदे। तोड़समुरे। ते इदु पेन अगा बस्केडाल मंजन मंता? बगा? अगा। अदु तनी तपे मूंद पीड़िन रही, बच्चो पीड़िन रही, बत्ती बाबे जारी। हाँ। अनि तमुनी भी रही, हाँ। गोजली रही। हाँ। बतले इत्ता बड़े बड़े। हाँ, हाँ। कटड़ाल बोर मंतर अगा? बगा? इगे। लक्ष्मण। लक्ष्मण। काकानोर काने। पेन मिरट कटड़ा कित्ता आंदिट की? कटड़ा कित्ता। बावल पित्तर की काटी? पित्तर। बावल पित्तर। तादो? तादो पित्ता काड़किन बावल पित्तर। बावल पित्तर। तिनके बावल पित्ता काड़की बोर पीसेक मंतर? इनके मरी। मरी पीसेक मंतर। तो इनके चोकोटे मंता। हाँ। मीकुन बता कार इनके? ये कम कार इनके। कम कार इनके। हाँ। मिरट कमकनगा सोंदा वच्चु? हो, नन मत्तोन इयन। अगा, नारे मोरल, अगा, बतल गे पिया वच्चु। पिया वच्चु। पिया वच्चु, हेले। 15 दिया सारको। अगा मिरट सेंदुर पाड़ा पीसी सोंदा वच्चु की? हो। वाजा गाजते? वाजा गाजते सोंदा वच्चु। सोंदा वच्चु। अरे बोर गिर माउर है, हाँ। तोड़समुर मत्तुर उर गिरे, बेटी आया वच्चु इंजर वेस्तर। अगा वेस्तर, बोर गिर आया वच्चु। एन बच्चों गिर मनलो। हाँ, बत्ती कमकनगा समदिर मीरे माया नेत्तर की। इत्तर, बच्चों ज्यादा। बोर गिरा देवे। हाँ। आन वड़कतेर वेड़े। आन वड़कतेर। वड़कतेरे, वत्तनु मा वे आंतेर। हाँ। मरमिन का सोरी कुंदांता सूड़ा। हाँ। वत्तनु वे आते कद वे आंतेर, तोड़समुर। बोरे मनी। इत्तर है, ग्राम। चोकोट नारायण कटड़ाल गिर वेस्तर। आने मावुरु जवाहर नगर ताल गिरे तोड़सम वातेर नेंड पुली कहचर तगा अंगुरी आता। बेटी इदे, इदे बेटी। पवित्रता नेंड गंगा जलता पूजा आता, पूजा आसिकुन तुमकु मंजी मंदनु बेटी मंजी मंदर तेरे सदुड़ सुदुड़ आसिकुन पवित्रते निलसिकुन तन मन दे तादल तमुर अटुम कुटुम तेड़ सगा सोरियल दारियल मीरे मासी। नेंड बयासी खुशी ते 16 डेम संग 18 वाजना वाजा जोड़ी किसी पेंदा महापूजा, पेरसा पूजा, ईतल तुंगसिकुन इंगी गेटल दानिर, सोत्ता पेजे बेरेंकी रोमी मरतगा जुलुक रोमनिर, ई समय तर पेन अनि बेरेंकी पेन गड़तगा दायर, पेन गड़तगा सोंजिकुन मर्दना बेरे चेकतगा तानु पुसीसिकुन, अद पेंदा पूजा, मलंडे रोन सोंजिकुन सरंजाम पीसी वानिर, अनि सीजड़ुम तुंगनिर, सीजड़ुम बान तुंगनिर मंजे, नेंडी सिजियल तुमक मत्तां, बवे मत्तां तेरे, बेटी मत्तां तेरे, अवेकुन बेरेंकी, नेंड सुदुड़ आतम अदेन लासी, सूत कमीन वाल टेंडसी पवित्रते विज उपुसींतेर अगा। विज उपुसीसिकुन सारुना सारु 12 डोकोना विज कहंते उपुसींतेर। अनि बेरेंकी दिवे निरुसींतेर अनि नालुंग सगना पूजागा तुंगंतेर। ते पूजा आता पाती कोटी चड़ी कींतेर। तान पेजे मला बेरेंकी अद डोपो मोदल कहचिरता डोपोते अद विजतुन कहंतेर मंजे सारुना सारु 12 डोपो वाटसी मत्तेके इच्चुंतेर वाड़ा वेंजेके कहनेके वांतंग। इदुंदी पेंदगा चमत्कार मंता सूड़ा, आ नालुंग ते सगनगा। ते माक इयंड जास्ता पंडवाल मंता इंजेके। अनि कमी दायर, तारे इयंड नेंड, इयंड मात्रम बतल तेर बती इच्चु सपंटा सोडियर इंजेगिर, ईतल उंदी सिग्नल मा वेड़ितनल सूड़ंतेर, मा तोड़समुर, मा कोरेंगलिर, समदिर मीरे मातम सोंजिकुन। ईतल कायदा आयर, तानगा नाड़ी मला सोडुसवली कायदा बाव बाव कीवली बोना ओन बतल कीनिर। ते नेंड मावा ईतल उंदी गट करता की तादल तमुर नमोट। तमुन सारवीर तादुर 12 जन बाबुर 24 जन कुरालिर, तमुन सारवीर कोइंदा वोजलिरगा। नेंड नमोट बाई तादल तमुर उंदी बेरेंकी नौवदगा बहन उंदी कुड़ी तगा तित्तपने। मीरे मातम नेंड गंगा तगा ते ईतल माक संतोषम मंता की मा तादुर बाबुर वकरनी बसकेन मीरे मासी मंदार। बती नेंड मीरे मातते ईतल उंडे गड़े गटका पेन बसके सेले बसके तेर गाटी कीसिकुन माकुंदी जागा तिहार इंजेके आशा कीसेके जय, जय पेरसा पेन तुंगाल तुरपुर आई भंडारी जिकुन मीक समदिरके कैक जोड़े कीसी उरान गोहटिन समाप्त इंतन जय पेरसा पेन। सल्ले इव मंतंग अदु चूड़ा इंजेके इंतेर, अदेन सल्ले इंतेर, इद चहुर आंदु, कारवा काटी। अदु बैला। इव सत्तिकु। बाबू, तोत्तले सेले की नडुम नल दवड़ी कीती। सेले, सेले, हाँ, सेले, डुवली सेले। इनु पेन तेदनेके अदु डुवली ते हिन साका